कि बार बार का पूछलू काका पियावा कोइले बा अरे मुंह दिखाई में हमके आ सोना के टिकवा देले बा आ एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले बा एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले बा। तनी हाथ उठा के सब लोग मीठी मीठी तालियों के साथ इसमें झूमना है, प्रेशर में नहीं पूरे मस्ती में झूमना है। हाथ उठा के अरे बार बार का पूछलू काका पियावा कोइले बा मुंह दिखाई में हमके सोना के टिकवा देले बा एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले बा एक बार दू बार तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले बा। कहां गई मैडम को बुला दे डांसर क्या बात है मीठी मीठी तालियों के साथ। जिया एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार चुमा ले बा एक बार दू बार तीन बार पांच बार चुमा ले। अरे पहले रहनी पातर हो अब देखा मोटैनी हो तू ही सोच कौन खाना ससुरा में खैनी हो। अरे पहले रहनी पातर हो अब देखा मोटैनी हो तू ही सोच कौन खाना ससुरा में हम खैनी हो। अरे तू का जनबू रात भर में कई गो फिल्म देखैले बा दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले बा एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले बा। धीरे धीरे डालो बहुत स्वागत है आपका। धीरे धीरे गाना हो धीरे धीरे डाला बहुत दुखाता जाए दायाना इता जगह है पदाता जाए दायाना जिया इता जगह है। एक बार दू बार एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार चुमा ले। अरे सूट से ज्यादा साड़ी में रहट हम लागिले पहले वाला बात नहीं खेछुला पे दूर भागिले। अरे सूट से ज्यादा साड़ी में रहट हम लागिले पहले वाला बात नहीं खेछुला पे दूर भागिले। तू का जनबू रात भर में कई गो फिल्म देखैले बा एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले लेवा एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले बा। क्या बात है मीठी मीठी तालियों के साथ आप लोग खाली फोटो ही खींच रहे हैं, थोड़ा सा ताली फोटो बाद में। लाली लगा लेनी रूपवा सवारी एगो होता के पिछवा से चूक राजा जी एगो होता के पिछवा से चूक राजा जी लगाई दी ओहो लगाई दी चोलिया के हुक राजा जी लगाई दी चोलिया के हुक राजा जी। एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार चुमा ले बा एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार चुमा ले बा। क्या बात है अरे सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागिले पहले वाला बात नहीं खेछुला पे दूर भागिले। क्या बात है सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागिले पहले वाला बात नहीं खेछुला पे दूर भागिले। अर्जुन शर्मा हमारा से प्यार खूबे जपैले बा। अच्छा गाना कौन लिखे हैं? ये अर्जुन शर्मा जी का लिखा हुआ है जो सोना के सिकरिया से लेकर के थ्रेसर से भूसा निकल रहा है। एक मिनट भैया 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 एक मिनट जानते हैं एक बात हमारा भी गाना लिखे थे करेजवा में लागल गोली तू जब से देखले बारू सनम। क्या बात है लेकिन कि एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले बा एक बार दू